जल्दी जल्दी ज्वाइन हो संगवारी हो। स्वागत है आप मन के पूर्णिमा सीजी ब्लॉग में। तो मोर चैनल के नाम है संगवारी हो पूर्णिमा सीजी ब्लॉग। आओ जल्दी जल्दी ज्वाइन करो चैनल ला, आओ मोर यूट्यूब के फैमिली बनत जाओ। संगवारी हो, नया हो त पूर्णिमा सीजी ब्लॉग चैनल हे, जाओ सब्सक्राइब करो। कुलेश साहू, जय जोहार दीदी। जय जोहार भाई। राहुल, हाय दीदी बोलत हे। हाय, हेलो, नमस्ते, जय जोहार। संगवारी हो, आए हो लाइव में त लाइक भी करत जाओ, मतलब कि लाइक करो, ओकर बाद फिर गोठ बात करो, है ना? तो जल्दी जल्दी लाइक भी कर देव और जल्दी जल्दी से ज्वाइन भी हो ज़्यादा से ज़्यादा। तो आज ना संगवारी हो, मोर नेट नहीं चलत रहिस हावे, मतलब कि मोर मोबाइल में, तो मैं हर आज देखव कतेक लेट से आप मन का लाइव आए हूँ। राम जी प्रजापति, हेलो। आर के, हाय जी बोलत हे। राहुल, मैं कल भी आपसे बात किया था, याद आया? हव भाई, हव करे रहिस। का साग खा हस दीदी? तो आज बने भाई हमर यहाँ दाल और भिंडी सब्जी। लाइक करते जाओ संगवारी हो, लाइक कराओ। राहुल भाई, कुलेश भाई, राम जी प्रजापति, आर के, सब कोई लाइक करते जाओ संगवारी हो जल्दी जल्दी। और लेट से ज्वाइन होबे ना, तब बहुत झन संगवारी मन ह ज्वाइन भी नहीं हो पाए, काहे ना टाइम ह अलग थलग हो जाथे, लेकिन का करबे, नेट इशू के कारण हो जाथे आगे पीछे, है ना। नेट ही चलही तब तो आप मन का लाइव आहूँ, और नेट अच्छा नहीं चलही त कहाँ से लाइव आ जाहूँ। तो राजकुमार, हेलो, हाय भाभी, कैसे हो? सब बढ़िया है भाई। तो राजकुमार भाई, ते हर कहाँ से ज्वाइन हुए हस, तेला बता। मैं हर तो बढ़िया हूँ और मैं हर धमतरी से हरव ज्वाइन हुए हूँ। तो हाँ राजकुमार भाई, सब बढ़िया है। Thank you भाई, खुश स्वस्थ मस्त है आप मन के आशीर्वाद से। आप मन कैसे हो, तेला बताओ। भाभी जी नमस्ते। अंकित पटेल, नमस्ते भाई अंकित। ये मनोज ह आथे ना, तहन कुछ भी कमेंट करना चालू कर देथे। हमेशा ज्वाइन होथे और जानथे ओकर बावजूद भी। विवेक, नमस्ते दीदी बोलत हे, नमस्ते भाई। तो जल्दी जल्दी ज्वाइन हो संगवारी हो और यूट्यूब के फैमिली बनत जाओ, ठीक है, सपोर्ट करो चैनल ला। आपके लाइव में जुड़ने के लिए इंतजार कर रहा था, कहाथे। तो लाइव में भी जुड़ो भाई, लेकिन चैनल में भी जाके देखो। अनिकेत पटेल, कल ही देखा, आज और आ गए। हाँ भाई, अभी डेली आत हूँ मैं हर। धमतरी वाली भाभी, हट गया यार कमेंट राजकुमार। शिवा, कुछ भी कमेंट मत कर भाई। तो संगवारी हो, जल्दी जल्दी ज्वाइन हो अउ गोठियाओ। चलो कोई बात नहीं। हाँ भाई, आप मन के आशीर्वाद में खुश, स्वस्थ, मस्त हवन। विनय, कहाँ से हो? धमतरी से भाई। आप मन कहाँ कहाँ से ज्वाइन होए हो, बताओ आज के मोर लाइव चैनल में। Thank you राजकुमार भाई, thank you भाई, thank you तारीफ करे तेखर लिए। पंकज साहू कहत, आप मन के घर कोन डहार हे धमतरी? धमतरी में सदर लाइन में हे भाई, हमर मन के घर ह। गणेश कुमार हाय। भारत साहू, राधे राधे, राधे राधे भाई। लाइक करते जाओ लाइव में, आप मन लाइक नहीं करे हो ता लाइक कराओ, और अगर नया आज फर्स्ट टाइम ज्वाइन होए हो मोर लाइव चैनल में तो चैनल ला सब्सक्राइब करत जाओ। ब्लॉग वीडियो डले हे संगवारी हो, जाके देखना, पब्लिश हावे चैनल में। हिम्मू धामी पहाड़ी। राम राम देवेंद्र, राम राम भाई। लाइक करते जाओ भाई हो, जतेक झन ज्वाइन हो जल्दी जल्दी लाइक करो और जल्दी जल्दी गोठियाओ। मैं हर आ गइस हमर घर कोई तो दरवाजा ला। पंकज, नहीं गिरत हे भाई, तुमन डहान गिरत हे का पानी ह? बालाजी भूतेकर हाय। हाय, हेलो, जय जोहार संगवारी हो। सीजी ब्लॉग देखे बर, पूर्णिमा सीजी ब्लॉग मोर चैनल के नाम हे। आओ जल्दी मोर चैनल के सब्सक्राइबर और मोर फैमिली बनाओ यूट्यूब के जल्दी जल्दी से। सीजी ब्लॉग देखना है, डेली ब्लॉग, जल्दी जल्दी आओ संगवारी हो मोर चैनल में। चमनलाल देवांगन, जय जोहार, जय जोहार भाई। लाइक नहीं करे हो तो लाइक करते जाओ आप मन, हाँ। रविंद्र बाबू रेवाली। तो सब बढ़िया है भाई, सब बढ़िया है। पायल, हाय पायल, बस ये लाइव आए हो पायल। हाय भाभी बोलत नीरज हा। पंकज साहू बोलत हे, त कहाँ रहिथो भाई आप मन हा? हमर डहान तो एको कनी पानी नहीं गिरत भाई, भेजो पानी नहीं डहार। तो दिव्या घलक कहत, हमरो गाँव में गिरत हे, हमरे डहान नहीं गिरत हे दिव्या। दिव्या, शॉर्ट मन कैसे लागिस हे बता। जय श्री राम भाभी जी, विकास बोलत हे। राम गेमिंग 771 दीदी। हाँ भाई बोल। देवेंद्र, शशि कुमार, पागल हो जाओगे मोबाइल के सामने बैठ बैठ के कहाथे। तो तोला का करना है भाई, कुछ काम करबे तो वो चीज ला तो करे ला ही पड़थे, है ना। हाय पायल, अउ बता दी, ते बता पायल। नीरज राठौर, मैं धमतरी में रहिथों नीरज भाई, मैं राजिम में रहता हूँ। पतिदेव भी ज्वाइन होए हे, लाइक करो बोलत हे, लाइक करते जाओ। दिव्या कहत मस्त हे भाभी करके, thank you बहिनी। आइरिस ने तोर कमेंट तो रिप्लाई करे हो, मतलब इमोजी वाला। खेत में काम करे बर जाथस कि नहीं? नहीं जान भाई, हमार घर खेते नहीं है, त काबर जाबो। ये राठौर प्रकाश का का कमेंट करत हे पता नहीं। गेम ओवर, तोर गेम ओवर हो गे भाई, चल जाते निकल, ठीक है, तोर game over, out, get out. मोर वीडियो ला, हाँ हाँ बहिनी, तोर वीडियो ला भी तो देखता हूँ मैं यार। तो हाय बोलत हे रोशन, संतोष, नमस्कार जी, नमस्कार संतोष भाई। नीलेश निषाद, हाय मोर भौजी बोलत हे, हाय। त ले लो ना वो खेत, त हमर मन कन अतेक पैसा नहीं है भाई, तुम्हर मन कन होही त दे देव हमन ला। तुम्हर मतलब कि ज्यादा एकड़ होही त एक आध एकड़ हमू मन ला दे देव, तहन कमा लेबो। अपन घर में रहिथे त हर कोई कमाए जाथे, है ना। दिनेश हाय, जय सोनी, खाना खा लिए क्या? नहीं खाए हूँ भाई अभी खाना। सपोर्ट करबे दीदी बोलत पायल है। हाँ बहिनी, मैं तो तोर पूरा पूरा, मतलब कि जितना डाले हस ना शॉर्ट वगैरह, और पूरा देखे हूँ मैं हर। रोशन दीदी, विकास, कैसे हो भाभी जी? कहा बढ़िया हो भाई, आप मन बताओ। संतोष राय बोलत हे, मुझे राखी में राखी भेज देना दीदी। तो भाई, आप मन के पता ला बताहू और मोर चैनल पूर्णिमा सीजी व्लॉग है ना, वो में आप मन कमेंट में आप मन के पता ला बताहू, ठीक है? जरूर से भेजहूँ तहाँ। दीदी, काम बुता नहीं रहा है का? कहाथे, रही नहीं भाई, इतना देर तक काम करत रहे हूँ, तभे तो भुला गए हूँ का लाइव आए बर। कितना टाइम खाबे दीदी? देख ना, अभी इंसान मन ऐसे बोलथे कि काम बुता नहीं रहा है करके। मोर घर में आतिस ना, देखतिस, तब पता चलतिस कि कतना काम रथे, कतना काम नहीं रहा है। यहू हर एक ठन काम हरे भाई, जोन ला करे ल पड़थे। खाली पीली नहीं रहा हूँ, समझेस? मोर काम के तो पता कामे चलही, ते चैनल में जाके देखबे, तब जान डरबे कतना काम करथूँ। आपके क्या सब्जी भाभी? आज बनी भिंडी भाई। तो नीरज राठौर बोलत हे, मैं नवा आए हूँ आप मन के लाइव में करके, तो स्वागत है भाई। आओ चैनल में पूर्णिमा सीजी व्लॉग और देखो। बुला ले दीदी कहाथे। हाँ, बुलाए पड़ही ना, देख ना, काम नहीं है कथे भाई, काम नहीं रही बता तो। हाँ, बनात हूँ खाना। हाय छत्तीसगढ़, तो छत्तीसगढ़ से ही हूँ भाई। साग देना कहाथे, ले साग। ई कले दो भाई, झोंकबे? दे तो चल झोंक ले। हाय मुन्ना भाई वर्मा, दिव्या बाय कहाथे। ठीक है दिव्या बाय। जय सोनी भाभी, कुछ पता चला क्या लड़की का? नहीं चले भाई, मैं अपन घर में ही हूँ, कहाँ पूछूँ लड़की तोर बर? मोला ये सब के बारे में नहीं पता है। राम राम भाभी का विकास। लीलेश, हाँ। पप्पन कुशवाहा, आप मन ह मोर चैनल में जाओ, पूर्णिमा सीजी व्लॉग, और ओला जाके वहाँ चैनल में देखो, फिर आप मन ला पता चल जाही। आप पब्लिक में कुछ भी मत पूछत रहो, है ना? तो एकरे कारण ही काबर बतात हूँ कि मोर चैनल में जाके देखो करके। बहुत बढ़िया भौजी कहात नीरज है। गनीराम साहू, ते कोन गांव के? मैं हरव धमतरी के। आप मन कहाँ के हरव, तेला बताओ। पायल बोलत हे, का सब्जी बनाए हस? मैं बनाए हूँ, भिंडी बनाए हूँ बहिनी। पंकज साहू, राधे राधे दीदी कहाथे हेमलता ठाकुर। लीलेश निषाद, भाभी आपके घर कोन जगह हे? मैं कल आहूँ आप मन के गाँव। धमतरी आत हव? अच्छा, तो भाई इंस्टा में आके पूछबे, इंस्टा में बताहूँ, बस पब्लिक में कहाँ बता दूँ, है ना, पूरा पब्लिक ज्वाइन है तो ऐसे कैसे बता दूँ यहाँ पे पता। चलो, मोर खाना हो गए, पसाबो, तहन फिर भात खाबो। कोन कोन ला खाना है संगवारी हो, हमारे घर भात आ जाओ। हाँ, बोलत हे। कहाँ से हो? धमतरी। संगवारी हो, जल्दी जल्दी आओ यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी व्लॉग में, और यूट्यूब के फैमिली बनत जाओ आप मन। सीजी व्लॉग देखे बर जरूर से आओ संगवारी हो। पायल, मैं भी दुर्ग में रहने वाला हूँ, कहात नीरज। अच्छा भाई, सपोर्ट करू भाई, मोर चैनल है यूट्यूब में पूर्णिमा सीजी व्लॉग। विकास काय बनाए हस कहाथे, तो भिंडी साग बने भाई आज, भिंडी। लाइक करो संगवारी हो। बाय दी कहाथे पायल ह। ठीक है पायल, बाय। आज के ब्लॉग देखेस कि नहीं देखेस पायल? आज के ब्लॉग वीडियो चैनल में पब्लिश हो गए हे, जाके देखव। Thank you भाभी। नहीं देखे, हाँ दीदी, जाके देखे बहिनी आज के ब्लॉग, सीजी लुक में बनाए हूँ मैं। अउ आप मन का का साग खाए हो, बताओ जल्दी जल्दी। आप मन का का साग भात खाए हो? आप मन काय काय साग खाए हो? नीरज कहाथे खट्टा में कि तले वाला भौजी? तले वाला है भाई हमर घर, मतलब कि भूंजी वाला ला, सूखा वाला ला ज्यादा पसंद करथे। भाभी मोर बर मैगी बना देना। हाँ नीलेश भाई, हाँ जरूर। हमर घर आबे त हम जरूर से तोला मैगी बना के खवाहूँ, ठीक है? थोड़ा रुक जा कहाथे नीरज। लौकी दाल एकदम ना, कल भी एक झन संगवारी ज्वाइन होइस त लौकी किहिस, मतलब कि मोला अच्छा लगथे, मोर फेवरेट एकदम लौकी। भोजराज साहू कहाथे अभी लाइव आए हस जी। हव, अभी मैं हर एकदम आज एकदम व्यस्त हो गए हूँ और भूल घलक गए हूँ, व्यस्त भी हो गए हूँ और प्लस में ना मोर नेट भी नहीं चलत रहिस हावे, तो मोर मोबाइल अच्छा नहीं चलत रहिस हे, त कहाँ से लाइव आ जाहूँ। काबा भैया कहाथे, पायल तोला कहाथे, मतलब कि रुक जा अभी करके, त काबर कहाथे पूछ ले वीरा। हाँ बोलथे। हाँ, स्वदेश घोष। अरे भाई, यहाँ दे जूड़ा बंधे, आज बाल धोए हूँ मैं। अब लाइक करो संगवारी हो, डिसलाइक मत करो। अभी 15 झन के लाइक रहिस हे, एक झन डिसलाइक हो गए, त लाइक करते जाओ। नीरज राठौर कहाथे सपोर्ट कर भौजी ला, तभे बोलत हो करके। हाँ भाई, लाइव में भी सपोर्ट करे करो, मत नहीं करना है, ऐसे वाला नहीं हावे। यहू पब्लिश कर देथव, अउ जाके घलक देखे करो चैनल में। लेकिन ना ब्लॉग डालत हव डेली के, आज के कौन कौन देखे हो बताओ, वो छत्तीसगढ़ी लुक वाला, छत्तीसगढ़ के पूरा वेशभूषा के साथ में। देखो संगवारी हो, डिसलाइक हो जाथे, लाइक करत जाओ भाई आप मन हा, इसने झन करो। शाम को आओगी ना भोजराज? हाँ भाई, आहूँ, शाम को भी आहूँ। मतलब कि अब टाइम ना नहीं बता रहा हूँ, मोर मोबाइल ना आजकल व्यस्त रहिथे, काबर कि एम पढ़ाई वगैरह चलथे एकर कारण। तो आप मन ला आहूँ तब जल्दी जल्दी ज्वाइन हो जाना आप मन, ठीक है? वैसे तो आप मन का नोटिफिकेशन जात होही। करेला खाए हो भौजी, करू वाला कहाथे। करेला तो एकदम मस्त लागथे भाई, कहाँ करू लागथे। माखन, हाँ, आबो कहाथे। आना जल्दी जल्दी और लाइक करो जो संगवारी हो। 15 झन के लाइक रहिस हे, कैसे 13 झन हो गे बताओ तो। डिसलाइक कर देव आप मन, हाँ, मैं तो आप मन लाइक बोलत हूँ। लाइक करो भाई, और चैनल में ना जाके देखना आज के ब्लॉग वीडियो आप मन बर डालथो, लेकिन आप मन देखव नहीं। नीलेश निषाद कहाथे, तोला का लगथे नीलेश भाई, ते ह बता, बता ते ह। तोला का लगथे? ब्लॉग में जाके देखे हस? ब्लॉग वीडियो डले हे एनिवर्सरी वाला, तो जाके देखबे, ठीक है? लाइक करो संगवारी। नीलेश लाइक कर डले हस लाइव ला? पवन कुमार, तो हमर छत्तीसगढ़ के वेशभूषा के बात ही कुछ अलग हे। जय छत्तीसगढ़, जय जोहार। त आप मन पवन भाई, आप मन देखे हो का आज के ब्लॉग वीडियो, बताओ आप मन, हाँ। और शॉर्ट भी डाले होंगे, हाँ। हरीश सिन्हा, हाँ, भोजराज साहू, हरा लुगरा में बने हस ना, देखे हो, भोजराज कहाथे, त कमेंट करे हो आप मन ह, मतलब कि बढ़िया से अच्छा हे त अच्छा के कमेंट करे हो, नहीं करे हो। नीरज राठौर, अब तो जब भी आबे तब पता चल जाही। हाँ, आप मन के पास में नोटिफिकेशन आत होही तब पता चल जाही। लेकिन संगवारी हो, कौन कौन लाइक नहीं करे हो, जल्दी जल्दी लाइक करो लाइव ला। नीरज राठौर लाइक करे हो, भोजराज, लीलेश, तो त बता ना भाभी, तोर बोली मोला अच्छा लागथे, तुम्हर शादी बता ना। त एमे नहीं बताओं भाई, जाके ते देख चैनल में पब्लिश करे हों ना ओमे, तो चैनल में जाके देख, तभी तो बने लागही। लेकिन एकदम चूक से बता दूँ त का मजा आही। नीरज राठौर, मोर फेवरेट हे करेला, घर के सब लोग के कहाथे। हाँ, मोला भी बहुत अच्छा लगथे। छोटू बंदे। का हो गया? हैं? संगवारी हो, लाइक करत जाओ। लीलेश निषाद, लाइक करत जाओ संगवारी हो। आप मन लाइक करो और गोठियात रहो, मैं हर आत हूँ, ठीक है, 2 मिनट में। तो संगवारी हो, गोठिया चलो अब। छोटू बोलत हे, मेरा नाम तो लो करके। ले हों भाई, एक बार आप मन हाय लिखे रहे हो त चेक कर ले जी, काला चेक कर ले कहाथे। रमन निषाद, सीताराम, सीताराम भाई। नीलेश निषाद बोलत हे, भाई ह का काम करथे? त ओहर मैनेजर हवे, प्राइवेट जॉब करथे भाई, प्राइवेट जॉब में, गवर्नमेंट मत समझना ना, नहीं तो वैसे बताऊँ ना, तहन फिर ते का काम करथस नीलेश, बता ना। संगवारी हो, इंस्टा, राधे राधे जी कहाथे। दिनेश कुमार, राधे राधे भाई, लाइक करते जाओ संगवारी हो। नया ज्वाइन होए हो तो पूर्णिमा सीजी व्लॉग मोर चैनल के नाम हे यूट्यूब में, तो चैनल ला सब्सक्राइब करत जाओ और मोर यूट्यूब के फैमिली बनाओ जल्दी जल्दी से। तो आओ संगवारी हो, स्वागत है आप मन के पूर्णिमा सीजी व्लॉग मोर चैनल में। संदीप पांडे, भाभी नंबर दो। नहीं भाई, नंबर वंबर ऐसने मत मांगो, है ना। तो नीलेश निषाद बोलत, मैं पुलिस गाड़ी चलात हूँ रायपुर में करके। तो वाह, मस्त जॉब है भाई तोर। रमन निषाद, कहाँ के हो बहन? मैं हर धमतरी के हूँ रमन भाई, ते कहाँ से ज्वाइन हुए हैं बता। कौशिक, हाय। हाय हेलो संगवारी हो, जेन जेन लाइक नहीं करे हो लाइक करते जाओ, और नया हो तो चैनल सब्सक्राइब करो। तो हरि प्रसाद चंद्राकर, हेलो भाभी जी, नमस्कार। नमस्कार भाई, लाइक करते जाओ भाई, नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर जाओ। चैनल के नाम है मोर पूर्णिमा सीजी ब्लॉग। सचिन वर्मा, हाय। कई झन इंसान मन इतना बदतमीज रहिथे संगवारी हो कि आते ही कुछ भी कमेंट चालू कर देथे, है ना। पहली 2 मिनट रुकन भी नहीं बोले। थोड़ा से चैनल के नाम बताथों, जैसे कि पूर्णिमा सीजी ब्लॉग के चैनल में जाके एक देख लेना चाहिए कि कैसे टाइप वाला ब्लॉग बनाथन, तो अलग अलग जाके भी देखे और बस चालू हो जाती है अपन। जल्दी जल्दी गोठियाओ संगवारी हो, कमेंट आना बंद हो गया कहीं है? दिखा दे तो मोबाइल में। संगवारी हो, लाइक करो जाओ। तो भाभी जी, आज का मौसम कैसा है उधर, कहाथे? त नहीं है भाई, एकदम धूप करे है, बारिशें नहीं होथे। रमन निषाद बोलत हे, छपोरा गांव से, रायपुर जिला। अच्छा, जय श्री राम सचिन भाई। हेलो दीदी, कहाथे उषा रानी सिन्हा। हेलो उषा, लाइक करो जो संगवारी हो, चैनल ला लाइक करो, मतलब कि लाइव ला, और नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब भी करत जाओ आप मन हर। और सबसे पहले जब ज्वाइन होए हो तब एक झन का बोलत हे, तो कुछ काम नहीं रहे का, बस लाइव आथस जैसे करके। त मैं कतना काम करथों संगवारी हो, तेला मिही हर जानहूँ, है ना, आप मन नहीं जान सको। अब अगर जानना है ना, त मोर चैनल में जाके देखो कि काबर कि मोर जितना भी काम रहिथे ना, मैं हा ओला दिखाथों, त आप मन जाके देखो। अभी आए हो? हाव बहिनी, आज एकदम लेट हो गया मोला, मोर मोबाइल में नेट नहीं चलत रहिसे, और घर में थोड़ा साफ सफाई करत रहे हूँ, तब व्यस्त हो गए हूँ। तो बिंदी ला थोड़ा नीचे लगाए कर इसे करके, तो मोला इसी अच्छा लगथे भाई, इसी अच्छा लगथे, एकरे कारण इसी लगाथों मैं इतना ही ऊपर। आप मन ला अच्छा नहीं दिखाथे? मोर फेस में ये अच्छा नहीं दिखाथे का? मोला इसी अच्छा लगथे। तो उषा रानी, आज के ब्लॉग वीडियो, शॉर्ट वीडियो देखे कैसे लागिस? कुमार कोर्राम ज्वाइन होके हेलो भाभी कहाथे। हेलो भाई, अच्छा दिखाथे। नमस्ते कुमार भाई, जय जोहार भाभी। भोजराज साहू, नहीं कहाथे, नहीं दिखाथे कहाथे। मोला अच्छा लगथे भाई, मोला अच्छा लगथे इसी यहाँ इतना ऊपर लगाना। अरे ना, इसी या, मतलब कि बाल धो रहे हो तो छोटे सिंदूर, छोटे सिंदूर ना मोर फेस में सूट नहीं करे, एकर कारण मैं अच्छा से लगाथों। तो काली लगाए रहे हो तो एक झन ज्वाइन होए रहिस त का बोले कि का बोलथे, पता है हमला तोर शादी हो गया, त अतेक बड़े सिंदूर काबर लगाए हस, दिखाए बर शो ऑफ करत हस, इसी तरह। त सबके अपन अपन शौक रहिथे संगवारी हो, है ना, मतलब कि पहिने ओढ़े कैसे टाइप के रहना है। अब आप मन कैसे पहिनथा ओढ़था, अगर मैं बोलूँ ओला चेंज कराओ त कर लूँ का? नहीं करे, कोई नहीं करे। जो अपन अपन पहनावा ओढ़ावा रहिथे ना, जैसे करथे वो वैसने ही करथे, है ना। घर जाऊँ तब देखूँ, बोलत उषा रानी। हाँ, ठीक है। पैसे वाला नीचे भाई, ये दे, ऐसे बोलथस, देख मोर में ये अच्छा नहीं दिखे, नीचे कर बेटा, देख। तो मोला ना यहाँ पे अच्छा नहीं लगे, एकदम अजीब से लगता है। नहीं करा था हमने। ज्योति साहू। ठीक है संगवारी हो, त मैं जैसे हूँ वैसे ही रहूँ। मैं हाँ, मोर पति देव ला अच्छा लगथे बस। पुरखौती आभूषण में अच्छा तो लगत रहिस का उषा रानी हा। हाँ बहिनी। देवेंद्र साहू, राम राम भौजी, कहाँ रहिथो? मैं हर रहिथों धमतरी में भाई। नीरज राठौर, ये टूरा मन का, एक टूरा मन का जानी। वही तो कहा तुम। लेवेंडर फाइल फेल्ट्स हाय। टूरा मन का जाने, लड़की मन के फैशन लगत हे। धीरज हाय कुमार। धीरज, गजब बेइज्जती कहाथे। अब भाई तुमन ह का जानो, अब हमन तुमन के फैशन ला नहीं जान सकन, तुमन हमन ला नहीं जानो। तो हेलो बोलत हे लेवेंडर, आप मन के का नाम है भाई, बताओ। कब से चलन हे भौजी कहाथे। हाँ, अगर टूरी रहितिस त जानतिस, हाँ। वाह, रुक भाई, मोर लेट हो गया आज। नहीं बनाओ कहाथे वो, ए कुमार, कुमार कोर्राम, फ्रेंड नहीं बनाओ कहाथे, उषा ना ऑलरेडी फ्रेंड होथे ना उषा। ऑलरेडी उषा फ्रेंड है। बॉयफ्रेंड नहीं बोला। के ओकर फ्रेंड बन बेटा। उषा बॉयफ्रेंड है, बताओ उषा। हाँ, वही तो बोला था। नहीं बनाओ मोर बाबू गारी दी, बता दे ला भैया। हाँ भाई कुमार कोर्राम भाई, कुछ भी मत बोलो, ओकरो भी बिचारी के शादी हो चुके हवे, है ना? ज्वाइन हो तो बने बने गोठियाओ। शक्ति कुमार, हाय भाभी जी, क्या हाल कहाथे? सब बढ़िया है भाई। लीलेश, मत बोल भाई, कहाँ उड़ के जाही वो बता तो। छेड़खानी मत करो उषा ला। बता दे उषा, तो कहाँ तू उड़ के जाबे का कहिके। भूमि ऑनलाइन एजुकेशन, हाय। कुमार कोर्राम बोलत, मोला का पता भाभी। मोर बीएफ हरे ये। हाय भाभी, मजाक करत हूँ। हाँ ठीक है, लेकिन मत करो भाई। अच्छा, शादी नहीं हो है? अच्छा, मोला लगी शादी हो चुके है। हाँ, देख ना, इसने कोई मजाक करथे का, वही तो बोलत हूँ। खाना कब खाथो कहाथे नीरज हा। तो मैं हा ना आज 1 बज गे रहिसे नाश्ता करते हुए, इतना काम करे, सफाई करत रहे मैं घर ला थोड़कुन, तो टाइम हो गे नहाए धोए में और 1 बजे रोटी खाए हूँ मैं, मतलब कि नाश्ता। तो अब अभी आप मन कर ले गोठ बात करहूँ, ओकर बाद लाइव से हटहूँ, फिर खाना खाहूँ। त का होगे उषा कहाथे। संगवारी हो, जेन जेन मन लाइक नहीं करे हो, जल्दी जल्दी लाइक करो। लीलेश, ते लाइक कर डले हस? नहीं हो है दीदी बोलत हे। अच्छा, कोई बात नहीं, ता मैं हर वैसे सोचत रहे हो गे का करके। कुमार कोर्राम कहाथे, उषा ला फ्रेंड बना ले हूँ भाभी मैं। हाँ, अब पूछ ले भैया बुही ला, वो बनना चाहत होही त मैं ह का करूँ? मैं हर बनाए हूँ आज भिंडी सब्जी बनाए हूँ। शायद का सब्जी बनाए हस? नीरज राठौर कहाथे अंगाकर रोटी। हाँ, अंगाकर रोटी, अंगाकर रोटी घलक बनाए रहेंव और पतला वाला रोटी घलक बनाए रहेंव। होगे भाभी। भिलाई किंग, आप सीजी में ही क्यों बात करते हो, हिंदी में क्यों नहीं? टी बोल। तो भाई, चैनल सीजी ब्लॉग है ना, इसीलिए सीजी में बात करती हूँ। तो अच्छा नहीं लगेगा ना, जैसे कि सीजी ब्लॉग बना रही हूँ और हिंदी में बात करूँगी तो कहाँ से अच्छा लगेगा, इसीलिए ना सीजी में ही बात करती हूँ। भिलाई वाली, ओकरे से बात कर लेव। नहीं। नहीं बनो रोहित गाली की। भिलाई किंग, अंगाकर क्या होता है? जो मोटा रोटी होता है ना चावल आटे का, उसको ही बोलते हैं अंगाकर रोटी। लेकिन हाँ, उसको मतलब कि आग में, चूल्हे में सेक के बनाया जाता है। गांव में ज्यादा बनाते हैं, गांव में। तो नीलेश सब्जी मांगत हे, उषा तोला कुंदरू साग दे दे ओला। उषा मोर बर भेज देबे साग कहात हे। ले संगवारी हो, जल्दी जल्दी लाइक करो, जेन जेन मन लाइक नहीं करे हो, नया आए हो तेन मन सब्सक्राइब कराओ। अउ जाके देखव, आज पब्लिश करे हो तेन ला वीडियो में, मतलब कि चैनल में वीडियो मन ला, आप मन के कारण उल्टा हो जाता है। तो छत्तीसगढ़ी बोली, मतलब कि अगर बाहर के भी हो तो आप मन ला का समझ नहीं आए? उषा कहात नहीं देवन जा कहिके। वो करारी बनाए होही त तोला कहाँ से डरही बिचारी हा। चलो संगवारी हो, लाइक करते जाओ। और अभी के लाइव ला मैं अभी ही एंड कर देता हूँ, ज़्यादा लंबा नहीं रखा मेला, है ना। और शाम को मिलेंगे, 5 बजे मिलेंगे, ठीक है। व्यू तो नहीं आही, लेकिन फिर भी ना ये लाइव ला एंड कर दूँ, काबर कि ना मोला एकदम भूख लागत है। जा उषा, तहूँ खाना खा ले, अभी खाना नहीं खाए हस का? तो राहुल कहात मैं खाना खा के फिर से जुड़ गया। हाँ भाई। तो नीरज राठौर बोलत, बहुत बढ़िया बनाए हस वीडियो ला, कमेंट कर दे। हाँ, कमेंट कर दे हन कहात हे। हाँ भाई, बने बने ही कमेंट करना, कुछ भी कमेंट मत करना। छत्तीसगढ़ी समझ आती है पर बोल नहीं पाता। ओके, तो समझ आ रही है ना, बस आपको बोलना थोड़ी ना है। आप तो लाइव में ज्वाइन हो, आप हिंदी बात करो और वीडियो में जाके देखो। पता था। मत जाना भाभी कहात हे। कैसे करो भाई, मोर भूख लागत हे अब्बड़, आज बहुत ही काम करे हूँ, घर दुआर ला सफाई करत रहे हूँ ना। तिहार हे का 7 तारीख को, रथ दूज। तो 2 बजे हो जाथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सोमेश। तो संगवारी हो, जेन जेन मन मोर चैनल में नवा, मतलब कि अभी लाइव में आए हव, तो मोर चैनल में आओ, आप मन मोर यूट्यूब की फैमिली बनाओ। मोर चैनल के नाम है पूर्णिमा सीजी ब्लॉग, और सब्सक्राइब कराओ और जाके देखा डेली के ब्लॉग वीडियो। मिलेंगे संगवारी हो 5 बजे आप मन के साथ में लाइव में। और अभी आज जल्दी लाइव ला मैं हर बंद करत हूँ। मैं आज बहुत थक गई हूँ संगवारी, इतना काम करते हुए। तो जेन जेन मन ह लाइक नहीं करे हो ना, जल्दी जल्दी लाइक कर लेव। आप मन के लाइक करते तक चलो रुके हो मैं। लेख साहू, भाभी जी नमस्ते, नमस्ते भाई। तो जय छत्रपति शिवाजी महाराज, बाय बोलत हे। ठीक है भाई। सिल्क साड़ी है क्या? हाँ है। नीरज कहाथे, मैं गलत कमेंट नहीं करूँ भौजी, मैं भी छत्तीसगढ़िया हूँ। हाँ भाई, बहुत झन छत्तीसगढ़िया मन ना, मतलब कि रहिथे छत्तीसगढ़ से और बात ऐसे करथे कि पूछ नहीं सकव, ऐसे टाइप के वाला। बाय भौजी बोलत नीरज। ठीक है भाई, जाके देखो पूरा ब्लॉग वीडियो मन ला आप मन देखो, और ओमा बढ़िया बढ़िया लाइक करो और कमेंट भी करो। ठीक है, 5 बजे वाला लाइव आएंगे। जेन जेन मन लाइक नहीं करे हो संगवारी हो, जल्दी जल्दी से लाइक कर देवो आप मन हा। आप मन के लाइक करते तक ना थोड़ा लाइव में ज्वाइन हो। तो मैं हर ज्यादा महंगा वाला साड़ी नहीं खरीदो भाई, इतना भी हमर रईस नहीं हन कि इतना महंगा महंगा साड़ी खरीद के। अलवा जलवा ही लेथव मैं हर, ज्यादा मैं हर शो ऑफ वाला बात नहीं करूँ भाई, है ना। तो जो है, तो आप मन के सामने वीडियो मन में आप मन ला दिखते ही है, उतना मैं हर रईस घर के नो हरो कि एकदम महंगा महंगा साड़ी खरीदहूँ। और ना ही मोर पतिदेव गवर्नमेंट जॉब में है और इतना ज्यादा इनकम भी नहीं है कि साड़ी में पूरा पैसा ला वेस्ट कराऊं, है ना। तो नीरज राठौर बोलत गलत जो भी, तो भाई ते ह तो ज्वाइन रहिथस, देखथस का कैसे कैसे कमेंट आथे, तो वहीं पे ना ओमन ला जवाब दे देकर। अब बहुत ही अच्छा लगथे कि आप मन ह बता नीरज भाई कि ते ह ना पुलिस में हस, अउ मोर लाइव में आए हस, अउ मोर यूट्यूब के फैमिली भी बन चुके हस, है ना। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के। रुपेश दीदी रिप्लाई कहाथे, तो का लिखे रहिस भाई? तो भूपेंद्र साहू बोलत इंग्लिश मीडियम नहीं पढ़े हो भाई, इंग्लिश मीडियम में नहीं पढ़े हो मैं हर, तभे छत्तीसगढ़ी वाला ब्लॉग वीडियो बनात हव का। कुमार कोर्राम कहाथे, ते ह भाभी ऐसी बहुत सुंदर दिखत हस। हाँ भाई, जैसे भी हावो, अलवा जलवा हावो मैं हर, अउ अतेक महंगा महंगा शौक भी नहीं पालो मैं हर कि एकदम महंगा महंगा साड़ी ले अउ महंगा महंगा मतलब कि मेकअप के किट ले अउ यूज कर, जैसे भी भगवान बनाए हे मैं वैसी ही हावो। ओकरे पाय के बोलथो दीदी कहाथे, सूट में ज्यादा सुंदर दिखथस। Thank you बहिनी। प्रीति, हेलो। तो संगवारी हो, चलो जल्दी जल्दी लाइक कर देव। चलो ये लाइव ला एंड करथव और मिलेंगे हमन हा शाम को 5 बजे। जल्दी से आना और लाइव में ज्वाइन होना। हाँ उषा, सही बोले हस, सही बोले हस। तो चलो संगवारी हो, लाइव ला एंड करथव और मिलबोन सांझ को, ठीक है, गोठ बात करे बर। जेन मन लाइक नहीं करे हो, जल्दी जल्दी लाइक कर देव। तो प्रीति बोलथे, का सब्जी खाए हस? चल संगवारी हो, मैं रखथव। इतना खड़ूस आदमी है, देवार हा।